तब बड़ा हल्लुक हल्लुक सवाल पूछत हो। अच्छा ये तोरे बदे हल्लुक और का? अच्छा सुना। फरेला एक बेरी फिर जाला उजड़ी, फरेला एक बेरी फिर जाला उजड़ी, केलवा के पेड़ावा में होला नहीं लकड़ी। अब हमके समझ में आ गल कि हमार देवर बड़ा चालाक बा। और का तुमके हल्के में लेते रहलू। कहो राजेश गुरु लाल बरद भैया इ लइकवा एमए पढ़ले हा। हाँ तो एमए कभी बतावत बा ओमे कभी बतावत बा, लेकिन हई जन पूछब ना ई ठेंगा ना बता पई है। सुना पूछा पूछा। सुना सुना। ऊपर कड़ा भीतर नरम फल उ कहाला, ऊपर कड़ा भीतर नरम फल उ कहाला, केहू के पिएला तो केहू